कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना मॉडल सेट 12 एरोत और ईद 1 से लेकर 30 तक रई क्वेश्चन आंसर। तो लगे ओरे नन्दन। कुँड़ुख़ कत्था गही एड़ता ख़ेख़ेल राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया घतम एका ईस्वी चान नू मंजा। तो 1 नंबर गे इसन ऑप्शन रई इबड़ा नू 2015, 2016, 2014, 2013। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही उतारा पहला गही 1 मनो कालो, 2015। तो नीम भी मन्नू घोख ननके और 1 से लेकर 30 तक रई और एरके का एवंदा सही मनी और लास्ट नू कमेंट नू तेंगके कि एवंदा सही मंजा से। तो दूसरा नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्था गही एड़ता ख़ेख़ेल राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया घतम एकसन मंजा। ऑप्शन रई बांग्लादेश, विराटनगर नेपाल नू रई, असम और भूटान। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, दूसरा नंबर गही उतारा। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो B, Viratnagar नेपाल। तीसरा नंबर एरदत, डॉक्टर हरि उराँवस एका ईस्वी चान नू कुन्दरस। ऑप्शन रई 1959, 1976, 1981, 1984। तो तीसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो तीसरा नंबर गही उतारा मनो कालो A, 1959। चौथा नंबर, डॉक्टर बहुरा एक्कस एका ईस्वी चान नू कुन्दरस। ऑप्शन रई 1947, 1965, 1968, 1970। तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो A, इसे मनो कालो 1947। पाँचवा नंबर, प्रोफेसर महेश भगतस एका ईस्वी चान नू कुन्दरस। ऑप्शन रई 1972, 1975, 1980, 1981। तो पाँचवा नंबर गही उतारा इसन मनो कालो A, 1972। छठा नंबर एरदत, प्रोफेसर इंद्रजीत उराँवस एका ईस्वी चान नू कुन्दरस। तो ऑप्शन रई 1945, 1975, 1978, 1983। तो छठा नंबर गही आंसर एन्दरा मनो कालो? छठा नंबर गही A मनो कालो, 1945। सतवाँ नंबर एरदत, 1012 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा। तो इया ऑप्शन रई कलंगा उड़ीसा, कलुंगा बिहार, राँची, पटना। तो सतवाँ नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो सतवाँ नंबर गही उतारा इसन मनो कालो A, कलंगा उड़ीसा नू। आठवाँ नंबर, 2013 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा। ऑप्शन रई अंडमान, नागपुर, भोपाल, रायपुर। तो आठवाँ नंबर गही उतारा इसन एन्दरा मनो कालो? तो आठवाँ नंबर गही मनो कालो C, Bhopal. नौवाँ नंबर, 2014 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा। ऑप्शन रई अंडमान, नागपुर, भोपाल, रायपुर। तो नौवाँ नंबर गही उतारा इसन एन्दरा मनो कालो? तो नौवाँ नंबर गही मनो कालो A, Andaman नू। 10वाँ नंबर, 2015 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा। ऑप्शन रई राँची, छोटा नागपुर और उसके बाद नागपुर और अंडमान। तो इदी 10वाँ नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो C, Nagpur. 11 नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्था गही मुन्ता ख़ेख़ेल राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया घतम एकसन मंजा। ऑप्शन रई राँची, पटना, दिल्ली, नागपुर। तो 11 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? 11 नंबर गही A, Ranchi. 12 नंबर, कुँड़ुख़ कत्था गही मुन्ता ख़ेख़ेल राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया घतम एका ईस्वी चान नू मंजा। ऑप्शन रई 2010, 2011, 2012, 2013। तो 12 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 12 नंबर उतारा मनो कालो C, 2012। 13 नंबर, उराँव समुदाय की कुँड़ुख़ एवं तमिल भाषा के बीच अंतः संबंध पुथी नेखय निमचाचका तली। तो इया ऑप्शन रई डॉक्टर रामचंद्र राय, उसके बाद AC Roy, C number Sudhir कुमार रॉय और D number Kshitish कुमार रॉय। तो 13 नंबर गही उतारा इसन एन्दरा मनो कालो? तो 13 नंबर मनो कालो इसन A, doctor Ramchandra राय। 14 नंबर एरदत, कुँड़ुख़ भाखा गही एड़ता राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा। ऑप्शन रई पंजाब, महाराष्ट्र, दिल्ली, नेपाल। तो 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 14 नंबर उतारा मनो कालो C, इसन मनो कालो दिल्ली। 15 नंबर, कुँड़ुख़ भाखा गही मुन्ता राष्ट्रीय एकसन मंजा? ऑप्शन रई सिलीगुड़ी, जलपाईगुड़ी, न्यू जलपाईगुड़ी, बोंगईगाँव। तो 15 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 15 नंबर उतारा मनो कालो A, Siliguri. 16 नंबर, 2009 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा? ऑप्शन रई छत्तीसगढ़, उड़ीसा, असम, बिहार। तो 16 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 16 नंबर मनो कालो A, Chhattisgarh. 17 नंबर, 2010 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा? तो इदी गही उतारा मनो कालो इसन 17 गही A, Assam. 18 नंबर एरदत, 2011 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाखा गही राष्ट्रीय सम्मेलन एकसन मंजा? ऑप्शन रई पटना, राँची, रोहतासगढ़, मांडर। तो 18 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 18 नंबर उतारा मनो कालो इसन C, Rohtasgarh. 19 नंबर, कुँड़ुख़ सीखे ब्रैकेट कुँड़ुख़ भाषा साहित्य नेखय टूड़का तली? ऑप्शन रई भिखु तिर्की, जीतू उराँव, प्रोफेसर महेश भगत, प्रोफेसर चौंठी उराँव। तो 19 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 19 नंबर गही उतारा मनो कालो A, भिखु तिर्की। 20 नंबर, कुँड़ुख़ सीखे कुँड़ुख़ भाषा साहित्य एका चान नू बीड़रा? तो ऑप्शन रई 2013, 2014, 2015, 2012। तो 20 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 20 नंबर उतारा मनो कालो इसन A, 2013। 21 नंबर, दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय टूड़का तली? ऑप्शन रई जीतू उराँव, भिखु तिर्की, बिमल टोप्पो, मंगरा कुजूर। तो 21 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो इसन, तो 21 नंबर उतारा मनो कालो इसन C, C मनो कालो ईद बिमल टोप्पो। 22 नंबर एरदत, दई भोंगा उड़ारी प्रदेश एका चान नू बीड़रा? तो इसन सवाल रई, एक बार और बचदन चिदन, दई भोंगा उड़ारी प्रदेश एका चान नू बीड़रा? तो ऑप्शन रई 2012, 2013, 2014, 2015। तो 22 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो इसन, तो 22 नंबर गही मनो कालो इसन C, 2014। 23 नंबर, मेरी भाषा में मेरी दुनिया ब्रैकेट नू रई कुँड़ुख़ हिंदी सचित्र बालकोश पुथी एका संगठन बीड़रकी रई? तो इसन ऑप्शन रई A TRL, B TRI और C UNICEF और D ATI। तो 23 नंबर गही उतारा इसन एन्दरा मनो कालो, तो 23 नंबर मनो कालो इसन C। 24 नंबर, उराँव समुदाय की कुँड़ुख़ एवं तमिल भाषा का अंतर्संबंध पुथी एका चान नू बीड़रा? ऑप्शन रई 2011, 2012, 2013, 2014। तो 24 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 24 नंबर गही C मनो कालो 2013। 25 नंबर, कुँड़ुख़ भाषा और संस्कृति एका चान नू बीड़रा? ऑप्शन रई 2014, 2015, 2013, 2012। तो 25 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो C, 2013। आगे एरदत, सरना फूल पत्रिका उरखी। ऑप्शन रई राँची ती, पटना ती, गुमला ती, मांडर ती। तो 26 नंबर गही उतारा कमेंट नू चिके, इस्ते उरखी से। 27 नंबर एरदत, नाम कुँड़ुख़त पत्रिका उरखी। ऑप्शन रई झारखंड ती, छत्तीसगढ़ ती, उड़ीसा ती, राँची ती। तो 27 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 27 नंबर गही उतारा मनो कालो इसन B, Chhattisgarh ती। 28 नंबर, इंजरा पत्रिका उरखी। ऑप्शन रई छत्तीसगढ़ ती, राँची ती, पटना ती, टाटा ती। तो 28 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 28 नंबर गही मनो कालो इसन A, Chhattisgarh ती। 29 नंबर, बकपुन पत्रिका उरखी। ऑप्शन रई लोहरदगा ती, गुमला ती, राँची ती, मांडर ती। तो 29 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 29 मनो कालो C, Ranchi ती। 30 नंबर एरदत, कुँड़ुख़र गही दव चालो पुथी ने टूड़की रई। ऑप्शन रई जॉन लकड़ा, जॉन तिर्की, जॉन मिंज, जॉन टोप्पो। तो 30 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 30 गही मनो कालो A, A मनो कालो इसन जॉन लकड़ा। तो नम्है इन्ना 1 से लेकर 30 तक क्वेश्चन आंसर रहचा, तो इदी ही पूरा मंजा केरा। और दव लग्गो होले और भी संगी बगर गुसन शेयर ननके और लाइक सब्सक्राइब ननके चिके। और एकासे वीडियो चाही, एन्देर की वीडियो चाही होले कमेंट नू बाके। होरमारिन दव उल्ला।